पूरा पैर के निशान छपत हे, खतरनाक। अउ आजू बाजू जंगल हे, तो जंगल हे, तो जंगल, सब तरफ जंगल ही जंगल। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। और संगवारी हो, जेन मन मोर पुराना ब्लॉग ला देखे, तेन मन ला पता होही कि मैं ह ले हों एक ठो बॉक्स, ओकर ये दे खड्डा, मतलब स्पीकर, ब्लूटूथ स्पीकर, तो ओकर ये दे खड्डा। और मतलब कल मैं बॉक्स ला नहीं दिखा पा रहा हूँ, काबर कि बॉक्स मोर कर नहीं रहिस, लेकिन आज है संगवारी हो बॉक्स मोर कर। ये दे मस्त बॉक्स, ये है, देख लो पूरा अच्छे से। दो ठो बेस एती, ये दे एक ठो, एती एक ठो। अउ है इसमें नॉर्मल से, ज़्यादा कुछ खास नहीं है, लेकिन बने है बॉक्स मस्त है ओका। तो चलो संगवारी हो, अब टाइम है बॉक्स ला टेस्ट करे के। ये दे मस्त बॉक्स रखा है, ये दे मैं रखे। चलो अभी मैं टेस्ट किया जाए। कनेक्ट करो। Flow like water, so I'm going mainstream. Yeah. I'm going mainstream. तो संगवारी हो, मोर बॉक्स ह कइसे लगिस तेन ला बताहू कमेंट करके। मस्त डेमो तो सुनेच हो आप मन ह। अउ एती कुछ कुछ बटन मन तको हे, ऑन ऑफ करे के, वॉल्यूम अप डाउन, ओकर बाद ये का करे मैं खुद नहीं जानूँ। अउ एक ठो हे तको हे, वॉइस असिस्टेंट तको हे एमे। तो जेन हिसाब से हे ठीक हे, मोर हिसाब से तो मोला वैसे भी चाहिए रहिस, तो मस्त मिल गए एक नंबर ओका। तो संगवारी हो, मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गए हों, दिखतेच होही फेस से एक नंबर। आज मस्त ताजा ताजा, अउ आज एकदम मस्त तबीयत एक नंबर है संगवारी हो। कल से बेस्ट है, आज की तबीयत है फुल मस्त। अउ देखिए इधर नाश्ता तको आ गए है, आज मस्त चीला रोटी अउ चाय। अउ देखो हमर जन तोतू सबको खाय ल बैठ गए है। मैं अउ तोतू मस्त दोनों जन एक साथ खात हन। कैसे तोतू? ओए, खाए में भिड़े है। चाय में डूब के देम खाथे, इसने देम नहीं खाए रोटी तको, यहू अब्बड़ नखरा करथे। तो संगवारी हो, अभी हम जात हन पापा के स्कूल, मतलब जेन स्कूल जंगल अंदर है ना, उहाँ। अउ अभी हमन हन रास्ता में, जे है देखो एकदम खराब है रास्ता, खतरनाक वाले। वीडियो में तको देखे हो कितना खराब तेन ला। मम्मी ह तको देखो कैसे पकड़े, झोले पकड़ के कैसे चलत, इतना धूल है, पूरा पैर के निशान छपत है, खतरनाक। अउ आजू बाजू जंगल है, तो जंगल है, तो जंगल, सब तरफ जंगल ही जंगल। संगवारी हो, अभी हमन मतलब पापा के घर में पहुंच गए हन मस्त। जिहाँ पापा ड्यूटी करथे वहाँ। अउ मैं देखो आते साथ सीधा खाना खाए ल बैठ गया। घरे ले पैक करके ला रहे मैं अपन खाना, काबर कि मैं थोड़ा लेट से खाए के आदत हो गई ना, तो थोड़ा लेट से खाते हुए 2-3 बजे से अभी। अउ खाना खाए ल बैठे सीधा आके, ओकर बाद दूँ संगवारी हो ए बाड़ी के टूर मस्त एक नंबर। तो संगवारी हो, मोर खाना पीना मस्त एक नंबर हो गए हे। अब चलो मैं करवाता हूँ हमर यहाँ वाले घर के बाड़ी के टूर। मतलब छोटे से इसने ए देती केला मन लगे हे मस्त, पपीता तो कहीं नानचुक, ओकर बाद एदे केला एक, दो, तीन, अभी केला फले रहिसे, अभी तोड़े 2 दिन पहली घर में रखा है एक खाम पूरा केला सर्दी के मौसम में। एदे एक ठो पपीता देखो मस्त, ए फले हे वो पपीता एक नंबर। अउ मोर हाइट ले थोड़े से बड़े, ज़्यादा बड़े नहीं हे। अउ ए देती हे आमा मन दो ठो, अउ ए दुनों ल पापा कलम करे हे मस्त। अउ ए दे में तको पपीता रहिस संगवारी हो, लेकिन एहा 2 दिन पहिलीच गिर गे। कितना 36 किलो फले रहिस के बतात रहिस पापा, लेकिन गिर गे पूरा। तो संगवारी हो, अभी मैं मस्त यहाँ पापा के स्कूल में आए हूँ, अउ यहाँ पूरा घूमे हूँ, अउ वीडियो वीडियो कुछ नहीं बना, काबर घूमे में इतना मजा आत रहिस कि वीडियो बना के ध्यान ही नहीं आइस मोला। पूरा एती घूमे च निकल गे। लेकिन फोटो खींचे हूँ संगवारी हो, दो ठो फोटो खींचे हूँ, एक ठो पापा के स्कूल के अउ लइका मन के हॉस्टल के, तो ओला दिखात हूँ। तो फोटो ला तो आप सबो झन देखे डरे हो संगवारी हो, तो कइसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो। ओके, तो संगवारी हो, अभी हमन बैठ गए हन मस्त, देखो आग जला के मेर एक नंबर रात के वही जंगल के अंदर में। ये देती है मस्त स्कूल, अभी मेर जला हन मस्त आग, अउ ये सब झन बैठे रहिन पापा वापा मन तको, लेकिन ओमन अभी मतलब खाना खाए गे रहे ना, तो ओमन वही खाना खाते, अउ मैं इही मेर आके बैठे हूँ मस्त एक नंबर। आज 31st night हे संगवारी हो, ओकर सेती पूरा मतलब पूरा जितना भी कैंपस है ना, वहाँ सबो झन पूरा एक साथ मिलके वहाँ किचन में खाना खाते, सब झन मस्त पार्टी टाइप से बनाते, एक नंबर मस्त फुल एंजॉय करते, मजा आ जाथे सही में। तो संगवारी हो, अभी हम आ गए हैं फिर से वापस मस्त रूम में, एक नंबर मतलब घर में। अउ यहाँ गरम है मतलब थोड़े से बाहर से, अउ आज तो एकदम खतरनाक वाला ठंडा लगत, काबर कि यहाँ ज़्यादा ठंडा है वहाँ। ओदे माँ ह अंदर में आगी तक बार दिस, मतलब गैस में पानी गरम, मतलब गैस बोलती है, गैस नहीं, तो सिगड़ी में पानी गरम करथे, तो मस्त सिगड़ी के घर के अंदर ही जला डरे, मस्त कोयला से जलथे, कोई दिक्कत नहीं रहता, मस्त। अउ यहाँ के एक्सपीरियंस एकदम नेक्स्ट लेवल रहिस संगवारी। अब गरमत पता है रूम अंदर रहा नहीं तो बाहर में बहुत ठंडा ही हो भी। अउ अभी आगे चले ना घर अंदर तो थोड़े से ज़्यादा मस्त मतलब नॉर्मल टाइप से लगत, लेकिन बहुत ठंडा है खतरनाक वाले, काबर कि जंगली इलाका है संगवारी, तो ज़्यादा ठंडा रहथे एकदम, चारों ओर जंगल अउ बीच में हमन हन ऐसे टाइप से। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। अउ वीडियो अच्छी लगी तो लाइक सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो फोटो ला तो देखेच डरे संगवारी।